संगवारी हो, जय जोहार। हमर नवा नवा वीडियो देखे बर हमर चैनल ला सब्सक्राइब करहू अउ बेल आइकन घंटी ल दबाए बर झन भूलहू संगवारी हो। अउ हाँ, लाइक करे बर अउ कमेंट करे बर झन भुलाहू संगवारी हो। लेवव जी, चाय पी लो। भाटो, चाय संग में खादर ल चाटो। ए बिहनिया बिहनिया पी के आ गेस रे, कुछु लगथे तोला? लगथे ना भाटो, पिए के बाद चिखना लगथे। दे, 20 रुपया दे तो। देखे वो, तोर भाई मंदहा साले ला। तोला कहत कहत नकटी पर गेंव रे, ते मंद मुँह ल काबर नइ छोड़स रे? ते फेर पी के आ गे रे। मैं दारू ला कब के छोड़ दे हँव दीदी, फेर वो दारू मोला छोड़ही ता। कुकुर के पूछी टेड़ गे हे, तभू सोझ नइ होय। सुन, दाढ़ी बाढ़ गे हे, जा मरदनिया ल बुला के ला। दे ना भाटो, मिही ल अपन छोप देथँव। तोर ला छोप, तोर बहिनी के छोप, मोर ह नी लगे। तू हरे बुजुर बुजुर लगे रहिथस, ले जा मरदनिया ल भेजबे। अउ तहू मन ह जी, सारा भाटो के झगरा मोला घसीटथो। देख ना मंडलिन, दिमाग ला खराब तो कर देथे। जात हँव भाटो, जात हँव, मरदनिया ल बला के लात हँव। 100 रुपया हे त दे ना, एक पाव पी के आत हँव। ते सोच में जाबे ते नहीं रे, कतनो कहिबे बइठे ना, नकटा उठा पर गे हे। चल जाऊ। जात हँव दीदी, जात हँव मैं, जात हँव। टूरा ह नइ सुधर सके मंडली। सुन ना जी, एक ठन बात कहत रहे हँव। अरे, त बोल ना मंडली, एमे शरमाए के का बात हे? तैं तो अइसे शरमात हस, जानो मानो काली गवन होके आ हस। अरे, हमर बिहाव ला 10 साल होगे। 10 साल होगे हमर बिहाव ला, ओकरे सेती तो कहत हँव मैं। का बात होगे मंडली? बने फुरियार के बता ना, का मोर से कुछु गलती होगे का? गलती तोर ले नहीं, गलती मोर ले। मोर मंडलिन अतना समझदार हवे कि गलती तोर ले हो ही नइ सके। आज हमर बिहाव ला 10 साल हो गे हवय, पर मैं तोला एक लइका के सुख नइ दे सके हँव। एकर से बड़े गलती अउ का हो सकथे? एमा तोर का गलती हे मंडलिन? भगवान ऊपर भरोसा रख, सब बने होही। थोरको दम धर। मोर सबर के डोरी टूट गे हवय, अतेक जहजाद हवय, कोनो खवैया तो होना चाही ना। देख मंडलिन। बस, अब मैं कुछु नइ सुनव। अगर ते मोर से मया करत होबे, त जा कोनो मेर ले बना के लाबे, जेन तोला लइका के सुख दे सके। अरे, ये ते का कहत हस मंडलिन? का मैं तोर से अलग रहिके जी सकत हंव? अउ तैं अइसन बात सोचेस कइसे मंडलिन? का तैं मोला दूसर माईलोग असन देख के ये घर में रहि सकथस? हाँ, मैं रहि सकथंव, जब तक के तैं दूसरा बना के नइ लाबे, मोर सन बात मत करबे। भले ते मत बता मंडलिन, लेकिन मैं तुम्हर बात ला मैं खड़े खड़े सब फल सुनत रही। का बात होगे मंडलिन, तेन में ते अपन सउत लाने बर तैयार होगे? काला बतावंव बहिनी, दूसर के लइका मन ला खेलत देखथे त हमर मंडल ह भकम भकम के रोथे। मैं मंडल ले बड़ मया करथंव, मोला ओखर दुख देखे नइ जाय। वाह मंडलिन वाह, मान गेंव तुंहर मया ला। तोर असन अपन पति ला मया करइया कोन होही, जेन अपन पति के खुशी के खातिर सउत लाने बर तैयार हे। तुंहर मया ला ककरो नजर मत लगे मंडलिन। ये साले मर्दनिया कहाँ गे हे? हमर भाटो दाढ़ी छोल देतिस ते हा, हैं? पता नहीं ओकर। ले न यार ठाकुर, बइठे बइठे 1 घंटा होगे, एक आता नहीं कहे, जल्दी जल्दी बनाबे ते। अरे रहा ना रे भैया, सब के ल मैं हा ओसरी पारी बनावत हूँ का? एकर तो बात ज्यादा चलथे गा। कहाँ ले लो ओसरही? ओ दाऊ घर गिस त ओ दाऊ घर फकर फकर मारत हे, ओ दाऊ घर गिस त ओ दाऊ घर फकर फकर मारत हे। भैया, भैया, मैं काली बनवा लूँ, मोर खेत जाए बर हे, मैं जात हूँ घर। अरे जा ना, तोर कस ला कोन पूछत हवे इहाँ? हमर कतको मालिक हे। छोड़ो, छोड़ो। ए रे मर्दनिया, ए रे मर्दनिया, तोल भाटो बलात हे। आए, मंडल बलावत हे। ए ददा रे, कटा गे रे। तोर तो अभी दाढ़ी कटा हवय। मंडल के कहूँ बुलावा में नइ जाहूँ, त मोर गला कटा जाही, समझे? त मोर दाढ़ी ल बना दे भैया। तोर दाढ़ी ल तैं काली बना। मर गई। अब कइसे करहूँ जी? अरे भैया, मोला जल्दी कुन जाना हवय, मंडल के बुलावा हरे, समझे नहीं? ले चल रे सारा मंडल के। मंडल के सारा, ज्यादा शराब पिए ले स्वास्थ्य ह खराब हो जाथे। ज्यादा शराब नहीं पीना चाहिए। ए सुन ना, एक आध कन हे देना, महूँ पी लेते हैं। वाह रे साले मर्दनिया, मैं पीहूँ त स्वास्थ्य खराब हे, अउ तैं ह पीबे त तोर स्वास्थ्य ठीक हो जाही रे, हैं? पहली भाटो के दाढ़ी बनाबे, ओकर बाद सोचबो नहीं आज। चल, ललचा गतर के, जब देखबे तब पिएच के नाम लेथस। चल, जल्दी जल्दी फटाफट घर जाबो, त बहुत जरूरी काम। चल। मंडल जी की जय हो। जय राम मंडल जी, जय राम। कस रे मर्दनिया, कहाँ चल दे रहेस रे? मोर दाढ़ी मेछे अतेक बाढ़ गे हवे। काला बताबे मंडल, तीजा पोरा के मौका हरे, तीजहारिन मन ला अमराए बर गे रहेंव, ओकर सेती तो दाढ़ी मेछा बाढ़ गे मंडल। अइसे? हाँ। ठीक हे, ठीक हे, ले दाढ़ी मेछा ला बना। ए मर्दनिया, ये दाढ़ी मेछा थोकन बाद में बनाबे, एक कन मुड़ी कान गरू गरू लगत, एक कन ठोंक देबे का? ले, का हो गे त मंडल जी, ते जइसने कहा, मैं भी ठोंक देथंव। हाँ, ले सब भाई। थोकन पाछू डहर ला घलो देख के। अच्छा लगिस मर्दनिया। झोंकथस धुन टंगिया में लकड़ी चीरथस रे? धरहा वाले टंगिया लाहूं का भाटो? तोला कोन बोले बर किहिस रे लपरहा? एकदम चुप शांत बैठ। चल। ले हम अब कुछ नहीं बोलन भाटो, हमर मुंह हम ताला लगा देंगे। अरे मर्दनिया, अब बना मोर दाढ़ी मूछ ला। ए मर्दनिया। आय? फुहारा हा कहाँ गे रे? लाहूं मालिक, लाहूं। पहली वो फुहारा मोर चेहरा ला ते एक्कन पानी मार दे। हाँ, लाहूं, लाहूं। हाँ, मारत हूँ। मार। हाँ, ये फुहारा ह तो खराब हो गे हे। अब मैं कैसे करंव? मोला समझ नहीं आत हे। का सोचथस, का होगे तोला रे? मैं हा ये सोचत हंव मंडल, पतला वाले फुहारा मारंव, धुन मोटा वाले मारंव कहिके। अरे कुछु होए, चल जही, लेकिन जल्दी मार। ऐसे? त सुन ना मंडल, हाँ। फुहारा कहूँ मारहूँ, त तोर आँखी में घुसरे के डर रही। तेकर ले ते ऐसे कर, आँखी ल मूंद दे, तहां मैं तोर चेहरा में ना अच्छा दबा के फुहारा मारहूँ। आँखी ल बंद कर ले मालिक। ऐसे? काबर फुहारा कहूँ मारहूँ नहीं, त आँखी में घुसर जाही। ठीक। No, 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 no. हाँ, यह का तोर फुहारा हे रे? 5 के मोटर के बोर कस धार एकदम। तोर धार अउ फुहारा ल छोड़, ले दाढ़ी ल बना रे भाई। ए मर्दनिया। हाँ मालिक। अब कुछ गप सप तो सुना रे, बहुत असकट लगत हे। अब का गप सप सुनाबे मालिक? अरे कुछ तो सुना एक आध कन जे जानत हस तेला। काली के बात हरे मालिक, काला बताओं, भइगे मस्त सुनती ही बने हे मालिक। अरे काली के बात हरे, अब बता न, बता न मर्दनिया, काली का बात हे? मत पूछ मंडल, तुम्हर घर मंडलिन के बात हरे। हमर घर मंडलिन? हमर घर मंडलिन ला का होगे? काली जुआर एक झन टूरा संग फटफटी में पीछू में नहीं, मार जमा के बइठे रहे। का कहे? अतकेच बात नहीं मंडल, वो टूरा सन गला में गला मिलके वो हा सेल्फी लेवत रहे हे। का बताओं रे? अरे चुप बइठ ना, कटा जही। अउ का देखेस रे मर्दनिया? काला बताओं मंडल, दोनों कोई आइसक्रीम खात रहे। ओ टूरा हा मंडलिन के मुंह में बोरे, मंडलिन हा ओ टूरा के मुंह में बोरे। तेकरे सेती मोला कहत रहिस मर्दनिया कि दूसर बाई बना के ला लेते कहिके। आज फैसला होके रही। दाढ़ी ला तो बनवा ले मंडल। चूल्हा में जाए तोर दाढ़ी। आज ते मिल तो ले ले रे कोनो मेर रे, तोर मजा ल बताहूँ। ए दे, मंडल हा गप सप सुनात रिहिस हवय। ले दे के गप ला सुनिस हवय, अउ सप ला सुनबे नइ करिस। अब ये सप ला मैं कोन ला सुनावं? अब ये सप ला मैं कोन ला सुनावं? अब जेन ह मोला रस्ता मिलही, उही ल मैं ह सप ला सुनाहूं। हमर घर मंडलिन ला देखेस कका? आज तो मिल तो ले रे मंडलिन ते ह। आज तो मिल तो ले ले मंडलिन। कतका ओला आइसक्रीम खाए के शौक हे, वो खवाहूं मैं। मिल तो भर ले ले ते, तब बतात। आज मोला गप सप सुनाए मजा आ गे यार। फेर का करबे, गप सप अभी कहाँ सुनाहूँ? गप ला सुनाए हवं, तहन मंडल ह उठ के रेंग दिस। अब ये सप ला कोन ला सुनाहूँ? जब तक मैं ह सप ला नहीं सुनाहूँ, तब तक मोर पेट में एकदम गड़बड़ी लगत हे। ये सप ला कोन ला सुनाहूँ, कोन ला सुनाहूँ, कोन ला सुनाहूँ? लकर धकर कहाँ जात हस मर्दनिया? हमर घर मंडल बुलाए रहिस हे, देख ले का घर। गप ला मैं हा मंडल ला सुनाहूँ, अब ये सप ला मैं हा मंडलिन ला सुना दंव का? काबर? जब तक मैं हा सप ला नहीं सुनात हूँ, तब ले मोर पेट ह एकदम गोटमिट गोटमिट लगत हे। भई ये सप ला मंडलिन ला सुना देथंव। कइसे मर्दनिया, ठंडा पठवा मगर गे त एकदम का देखत हस तैं? काला बताओं मंडलिन, तुंहर घर मंडल तीर मैं हा दाढ़ी बनाए बर गे रहेंव। फेर जइसे मैं हा आधा दाढ़ी बनाए रहेंव, अउ एक झन टूरी फोन आ गे, अउ जइसे वो टूरी फोन आइस, मंडल हा जिसने तिसने भाग गे। ते देखे हस का वो टूरी ला? मत पूछ मंडलिन, वो टूरी के सुरता करथों तहां मोर नाक कोती आंसू बोहाथे। का करत रहिस हे? अरे मत पूछ, एके तीर बइठ के गुपचुप खात रहिस हवय। मंडल हा ओ टूरी ल खवाए, ओ टूरी हा मंडल ला खवाए। ओकर बाद एक ठन गुपचुप ला धरिस अउ आधा ला मंडल खावत हे, आधा ला टूरी खावत हे। कुकुर पाकर कस खावत हे मंडल। ये काला बताओं। अतका बिगड़ गे मंडल हा? अरे अतकच नहीं, बाही में बाही जोर के, लाज शरम ला छोड़ के, अउ आघू के बात ला नहीं बता सकों मंडलिन। मोर छाती ह फटे ल धरथे। रहा, कतका बुगबुगावत हे ना, ओला बतावत हे। मैं हा दूसरा ला लेके केहे हंव, त मोर शरीफी मारत रहिस हवय, आज कोन टूरी ल धर के घूमत हे? अब मैं जात हूँ मंडलिन, मोला काहे दाढ़ी बनाए बर हवय, मैं जावत हूँ। रहा, ते मिल तो ले ले। आज तो फैसला हो के रही। कतका ते आइसक्रीम खवात हस ना, 1 किलो आइसक्रीम ना तोर मुंह में बोजहूं। काका, हमर घर मंडल ला देखे हस का? दईहान पार डहर गिस हे। हाँ, आगेस ने फटफटी में बइठ के आइसक्रीम खा के। हाँ, इही कहिथे, उल्टा चोर कोतवाल ला डांटे, भुला गेस का गुपचुप खवात रहेस तेला ते हा? अरे चलवंती, तोर चाल ला संभाल के रख, तोर चाल में कीरा परे हे ते। तोर चाल ला संभाल के रख। ओ, जानत हंव, जानत हंव, कतका फटफटी में घूमत हस। अपन चाल ला जनवा डरेस, नाक कान ला बेच के खा डरेस। मैं नहीं जानत हंव का तोर चाल ला? जानत हंव, जानत हंव। मोर सन बाजार जाथस रे भर्राटा, त तोला कहीं खा ले के पूछथंव बने प्रेम से, त कुछ नहीं खांव कहिथस। आज कोन फटफटी वाले सन दबा के बइठ के मार आइसक्रीम खात रहे? अउ ते हा, ओ टूरी ला गुपचुप खवात रहे, त मैं त नहीं केहे हंव। देख, पैसा के चार आना मोर बर निकले नहीं, ओ दबा के गुपचुप खवात। ते देखेस मोला? हाँ, देखे हंव। हमू देखे हन। कहाँ देखे हस? बाजार में देखे हन। हमू देखे हन बाजार में। तेरी कहाँ नांग जात नहीं, ते एक्के घांव लगाहूं तोला नहीं, तुरंत रेंगबे। हाँ, ले तो। अरे का होगे तुमन ला? का होगे? काबर कर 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 झगड़ा होवत हे? गाँव भर बने तुमन ला अच्छा बने जानत रहिन हे, तेला तुमन तो जनवा डरे तुमन हा। देख ना काका, मंडलिन हा मोर पीठ पीछू कोन टूरा सन छेलानी मारथे। हाँ, हमू जानत हन, लुका लुका टूरी बर गहना लेथस तेला। काबर झगड़ा होथे मंडल तुमन हा? अरे देख ना गा, अब आजकल हमर मंडलिन के चाल खराब हो गे। मैं नी रहंव त पीठ पाछू काकर काकर संग घूमथे। मंडल मंडलिन मन हा कभू झगड़ा नहीं होत रहिस। हाँ। अब बात में समझ आ गे। समझ आ गे ना। मंडल, मोला ये बता, ये बात ला कोन तोला बताइस? मोला तो मर्दनिया बताइस हे। अउ तोला कोन बताइस नोनी? महू ल मर्दनिया बताइस हे। उही मर्दनिया हा तोला बताय, उही मर्दनिया तोला बताय, सबो खेल ला ये मर्दनिया करत हे। मर्दनिया हा सब खेल ला करत हवे, अब मर्दनिया ला बुलाय जाय। हमर दू दू ठन भांटो, अउ एक ठन भांटो कहाँ हे दीदी? चुप रे। ओ दे कका, मर्दनिया घलो आवत हे। ओ दे कका, मर्दनिया आवत हे। का हे मर्दनिया, मंडलिन मंडल मन ला काबर झगड़ा करवावत हस तें? अउ उल्टा पुल्टा कइसे बोल के तें ओमन ला ये करवात हस, झगड़ा करवात हस? देखो भैया हो, मोला मंडल हा किहिस गप सप सुनाए बर। जइसे मैं हा गप सप चालू करेंव, गप ला मैं सुना खोए रहेंव, मंडल भाग गे अउ सब बचे हवय। रस्ता म जात रहेंव, मोला मिल गे मंडलिन। मैं सोचेंव, गप ला मैं हा मंडल ला सुनाए हंव अउ सप ला मैं हा मंडलिन ला सुना दंव। अउ का गलती करे हंव मैं हा? मोर का गलती हे रे भैया? गप सप अइसने नी सुनाय मर्दनिया, आज तोर गप सप के चक्कर में त हमर घर गृहस्थी टूट गे। गप सप अइसे सुनाय जाथे जेम कोनो ल हंसी आय, आनंद लेवय। अइसने गप सप नी सुनाय जाय जे ककरो घर दुआर टूट दी। तें आज के बाद कसम खा कि ककरो घर टूटे वाला गप सप तोला नी सुनाना हे। अउ सार समाज ला माफी मांग। सही बात ला कहत हस दाऊ, आज मोला अपन गलती के एहसास होवत हे। मैं आज के बाद कहूँ गप सप सुनाहूँ, त अइसे गप सप सुनाहूँ, जेन में आदमी ला हंसी आवय। आज मोर खातिर तुंहर घर ह टूट गे। मैं तुंहर मन से माफी मांगत हवं, अउ जतका भी हमर देखइया भैया हवय, बहिनी हवय, वो सब मन ला मैं इही बात कहूँ कि आपो मन कहूँ गप सप कोनो सुनाहू, त अइसे गप सप सुनाहू, जेन में आदमी ला हंसी आवय, ककरो घर ह नइ टूटना चाहिए। मैं हा आप सबसे एक बार फिर हाथ जोड़ के माफी मांगत हूँ।